कल से बेटा तुम लोग का होमवर्क अगर नहीं आया ना तो धनिया बो दूंगी तुम लोग का। हमर घर में मिर्चा घलो बोआ हे मैडम, काली मिर्चा घलो धर के ले आहूं त हम मस्त मिर्चा चटनी बना के खाबो गऊ, मजा आ जाही यार गा। Good morning madam. Good morning madam. Good morning madam. Good morning madam. अरे अरे अरे, गुड मॉर्निंग बेटा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। अरे तुम लोग इतना कइसे उहाँ झुआ हड़बड़ा रहे हो रे? अउ बने बने दीपावली की छुट्टी मनाए हो कि नहीं मनाए हो जी गुड्डू हो? अउ पढ़ाई लिखाई किए हो कइसे कइसे? हमर पढ़ाई में तो पुस्तक कॉपी खिया गे हे मैडम, अतका कन पढ़े हन हमन तो। हाँ बेटा, वेरी गुड। ऐसे में नहीं पता चलेगा, जब तेरे से क्वेश्चन पूछूंगी ना तब पता चलेगा तेरा पुस्तक कॉपी कितना खियाया है तेरा, समझे? अरे त तह बिना डर्राए पूछ ना मैडम, त सट ले सवाल पूछबे, फट ले जवाब दूं मैं। हाँ, अच्छा बेटा इतना पढ़ा है, रुक रुक, पहले सबसे पूछ लेती हूँ, तहले तेरे करा आता हूँ। कैसे रे कल्लू बेटा, तेरे को जितना होमवर्क दिया हूँ सब करके लाया है ना? ये दादा, मैं तो भुला गया हूँ मैडम। होमवर्क घलो दे रहे का मैडम मोला तैं? ये दे देखे, अइसने पढ़ाई करते हो रे तुम लोग, एक आध दिन ना उहाँ झुआ ठठाऊंगी तुम लोग को। मैं नहीं जानत रहे मैडम। अउ ये भूषण ले घलो तो पूछे रहे हों, ये तो मोला बताबेच नहीं करिस होमवर्क मिले हे कहिके। तेरे को बताएगा तभी पढ़ेगा क्या रे तू? अरे ऐसे बात नहीं है मैडम, अब बिना कहे तो मैं मोर बाप के घलो नहीं सुनों मैडम, त तोर ला कहाँ ले सुनते वो? मैं सोच रही थी दीपावली छुट्टी में बने बने दीपावली तिहार मनाएंगे और अच्छे से आदर सम्मान करना सीख के आएंगे कहिके, त अइसने अपने गुरुजी लोगों से कोनो गोठियाता है क्या रे टूरा? तहूँ ह काबर चिंता करथस मैडम, ले ना काली ले होमवर्क ल करके आ जाहूँ, चेक कर लेबे। कैसे भाई भुसुड़, सही कहत हव ना? दे देबे तो तोर कॉपी ल कल मोला, देख देख के लिख लेहूँ। चल बे, मैं नहीं दों मोर कॉपी ला तोला। रात दिन सूत सूत के, जाग जाग के, मर मर के, लिख लिख के, पढ़ पढ़ के आए हंव, अउ तैं मोर ला देख देख के लिखबे कहत हस बे। आहा, नहीं दों बेटा मैं हा मोर कॉपी ला। ए क्या रे तुम लोग नानचुन बात में लड़ाई झगड़ा होते रहते हो दिन भर? संगी संगी रहते हैं ना बेटा, तो ज्यादा लड़ाई झगड़ा नहीं करते हैं गा। हाँ, चल तो बेटा धनकी, चल तो तू बता, तू अपने होमवर्क को कैसे की है? मोर होमवर्क ला तो मैं सौघे कर डारे हूँ मैडम। हाँ तेरे जोजो बाई, तू सौघे की है कि अधियाया की है, इसको मैं नहीं पूछ रहा हूँ। मैं पूछ रही हूँ कि तू अपना होमवर्क को कंप्लीट की है कि नहीं, ये बता मेरे को। हाँ तो मैडम, मैं पूरा लिख डारे हूँ, तेला तो सौघे करे हूँ कहत हो का? तहूँ जौहर दाई निपोर। हाँ हाँ ठीक है बेटा धुनकी। चल तो बेटा ठेलका, अब तू बता, तेरा होमवर्क हुआ के नहीं? मोला पूछेस का मैडम, मोला? हाँ, तेरे को नहीं पूछी हूँ रे, तेरे पीछू में पंचू बैठा है ना, उसी को पूछ रही थी। लेकिन तैं तो ठेलका कहेस का मैडम? अब मोला ठेलका सुनाई दिस, तेखरे ले पूछ पारे हूँ भाई। हाँ तेरे जोजवा कहीं का, तेरे से ही तो पूछ रही हूँ। चल बता, होमवर्क किया है कि नहीं? त इसने डरवा के पूछबे त कहाँ जानहूँ मैडम मैं हा? तेरा मार खंगा है क्या रे? सीधी सीधी पूछ ही रही हूँ तो सीधी सीधी बताने को नहीं है तेरे को। होमवर्क तो करत रहेंव मैडम, फेर मोर करा ना एक ठन बिक्कट बड़खा समस्या होगे। तेरे करा ना कुछु ना कुछु समस्या होते रहता है बेटा। किसी दिन तेरे चेथौरा को मारूंगी ना, पेथौरा में फेंकाएगा तू। चल चुपचाप बता, तू होमवर्क किया है कि नहीं? अरे मैडम, मैं तो होमवर्क करता, लेकिन मेरे पास बिक्कट समस्या आ जाता है ना, कैसे करवे? क्या है ना मैडम, आजकल हमारे गांव में धान लुआई का कार्यक्रम चालू हो गया है और मेरा दाई जो है ना, वो खा बोच के धान लूने चले जाती है और घर का कुची भी धर कर ले जाती है। अब तहीच बता मैडम, मैं निपोर में होमवर्क ला करहूँ जब घर में तारा लगे रही ता? मेरा दाई भी ना मैडम निच्चट केयरलेस है गऊ। बेटा केयरलेस तेरा दाई नहीं तू है। निपोर का, दिन भर बहाने बनाते रहता है हमेशा। बेटा जिंदगी भर ऐसे ही बहाना बनाते रहेगा ना तो एक दिन तू खुद बहाना बन के रह जाएगा। बेटा ठेलका, ऐसे बहाना नहीं बनाते हैं, थोड़ा अच्छे से पढ़ाई लिखाई करते हैं, समझे? मैं बहाना कहाँ बनात हूँ मैडम, मैं तो तोला मोर दुख भरी कहानी ल बतात हूँ, तभो ले तोला तरस नहीं आय गऊ। साला ये दुख काहे खत्म नहीं होता है बे? हमरा दुख तो कोई समझेगा ही नहीं, तो हम निपोर का पढ़ने के लिए आ गए इधर स्कूल में। अरे ये नौटंकी, ज्यादा नौटंकी नहीं करने का, ठीक है? ये मेरी क्लास है। हाँ हाँ, बहुत लपराही करता है तू, अभी नौटंकी झाड़ रहा है, चुपचाप रह। अब्बड़ दिन हो गया है वीडियो नहीं आया है, इसीलिए छोटे वीडियो में निपटा रही हूँ। कल से बेटा तुम लोग का होमवर्क अगर नहीं आया ना तो धनिया बो दूंगी तुम लोग का। हमर घर में मिर्चा घलो बोआ हे मैडम, काली मिर्चा घलो धर के ले आहूँ त हम मस्त मिर्चा चटनी बना के खाबो गऊ, मजा आ जाही यार गा। क्या होगा रे तुम लोग का? भगवान ही मालिक हो सकता है बेटा तुम लोग का, हम लोग तो कुछ भी नहीं कर सकते। इतने दतनिपोर टाइप के बच्चे जो है इस क्लास में। हाँ, चलो अभी जाओ सभी लोग, कल से सबका बेटा होमवर्क मेरे को दिखना चाहिए, नहीं तो ना उड़ा दूंगी ऐसे रॉकेट फटाका बना के।